अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। रईस कोने जा अचण वारो आ रहा है सर। अस्सलामुअलैकुम। वालेकुम सलाम। रईस पहुंची गया खैर साहब। हाँ दिलबर थोरो कम होशियार इन जे करे देर थी वई तोरी। हाँ दिलबर तू कम कर किया अचण थियो। रईस सुल्तान जे भतीजे के पूरो करे आयो हां ऐं लतीफ के जख्मी करे पोए मोटियो हां। हिते रखी न दिलबर हाणे सुल्तान के खबर पे के हाथी सा टक्कर खादो त उहा घड़ी हुई का कहर जी जॾहिं जान ॾिठम पंहिंजे दिल भर जी खणी घायर आया मेंदी थालीअ में मां वेठे रुनम कुंड खालीअ में। वाह घड़ी हुई का कहर जी जॾहिं जान ॾिठम पंहिंजे दिल भर जी खणी घायर आया मेंदी थालीअ में मां अदावरी छाजो इश्क लगो थई कलामन जी वठ वठा लगी पई थई। नांग सिंगार जी मौत का पो दिल के को सुकून न है छा कयूं भला अकेला बैठा हूं। तू जेकी काडे हले वियो रईस जबार खान जे गोठ में पर कुछ कोन थियो वरी मोटी आयो एड़ी न्यात इन जो फस्ट हणिया सा। नांग एडो जल्दबाजी न थी मां वडो आखिर मुका सलाह भी तो कुछ वठ न। अज रात रईस जी उताक देली उनके एड़ो त टारो दींदासी ऐं उनके बुधाईंदासी त दिलबर सां गॾिजी करे हुन सुठो नाहे कयो ऐं सुल्तान जो भाइटियो मारायो था त भाइटियो। अदा तू खौफ को भी न कर सिर्फ रात अचण दे रात। अज रात रईस के हली एड़ो त टारो दींदासी जो हू असां सां कॾहिं बि वेर न पाईंदो ऐं वरी नए दिलबर जो कॾहिं साथ ॾींदो। अच नांग हलूं। अदा रईस जो वठाण है थई तो पो अज रईस हली तो डारो हल हल।
लॻे थो त इहा सुहिणी आहे अञा दीदार कयांसि छो मूं आंदो आहे छा गाॾी धोणी अंधो कोन आहियां जंहिं ॾींहुं खां वठी तोखे ॾिठो अथमि न मुंहिंजे अखियुनि जो नूर ई ख़तम थी वियो आहे तुंहिंजो मक़सदु छा आहे मुंहिंजो मक़सदु तोसां मोहबत आहे बकवास बंदि कर कमीनो वया गम वकोड़े ज़बरदस्त ज़िंदगीअ खे कोई काश समझे मुंहिंजी सुखने जूं गुज़ारम घड़ियूं उन्हनि लाइ अखड़ियूं रोअन अॼु पयूं कटुम ॾींहं खिल कटुम ॾींहं खिलंदे जिन जे सहारे उहे पंहिंजे हथां खां दान चोरी थी वियो आहे छा मुंहिंजी ताक़त में दान चोरी थियो ख़ुदा जो कसम इहो केरु हूंदो न मां उनखे सिधा कोन छॾींदुमि मूंखे शक आहे इहो सॼो कमु सुल्तान जो आहे शक जी ॻाल्हि न कर मूंखे पूरी पक्का जो कमु खटियो सुल्तान ई करे सघे थो सुल्तान दिलबर देख ख़बर सुल्तान अथायो न आयो ऐसा अची वेंदो काॾे वेंदो फरिश्तो न आहे जो आसमान में लिकी वेंदो रात दी हिक करे रे सुल्तान जिथे बि हथ अचे न दुप करे छॾीसि दुप मां बि इहो ई थो चाहियां सिर्फ़ु हिकु दफ़ो मुंहिंजे मुंहं ते चढ़े अहिड़ी अशर कंदोमांसि जो सॼो ॻोठ ॾिसो ऐसा गुल्ला चई थो हा गुल्ला अचे वे गुल देख ख़बर कहिड़ी ख़बर आंदी अथई राजा सुल्तान जी महफ़िल हले थी गुल ख़बर ते लख जी आंदी अथई दिलबर पोइ छा सलाह अथई